हेलो संगवारी हो, जय जोहार, जय जगन्नाथ। और ये भी देखो, ये काय करत हे, काय करत हे? भात खात हे। भात। काय साग? भाजी हे, भाजी। भाजी साग अउ भात खात हे हा। अब मैं हा मोर काम बुता नइ हे कहिके इहाँ ले इहाँ, इहाँ ले इहाँ, तरी ले ऊपर, तरी ले ऊपर होत हों छत में। एहा ये खात हे। हेलो संगवारी हो, अभी 10-11 बजे सुबह कुन नहा के आके दिन खाना खात हों, भाजी साग अउ भात। अभी खात हा? अभी खात हों। ज्यादा टाइम नहीं होगे? सुबह का नाश्ता खाथन ना, कुछ कुछ चाय के साथ तो भूख नहीं लागे जल्दी से। हाँ। अउ तेहा खाता बस सुबह का बिना नहाए। मैं तो सुबह खानाच नहीं खाऊँ गा, आज खाए हों गा तो। हाँ। है ना? हाँ। अउ हमन ला इसने मया दुलार देथव, इसने मया दुलार दू संगवारी हो, मतलब अच्छा से लाइक कमेंट करत हो, तिसने करहू, मतलब सपोर्ट करहू। अउ काय कबे संगवारी मन ला बता। संगवारी मन ला? काय कहूँ? नहीं बता ना। भाजी साग अउ भात खाए नहीं बलास का? भाजी साग ला कोई हा कहीं नहीं खाए ना कोई। मस्त संगवारी मन ला स्पेशल साग बनाबो ते दिन बलाबो खाए बर। का स्पेशल साग बनाबे? मस्त पनीर वनीर बनाबो ते दिन बुलाबो जी। मशरूम। संगवारी मन ला भाजी साग, हर घर भाजी साग पूरा हो जाथे। तो सब घर के एक बार आबन नहीं मिठाए ना? हैं? मिठाई? नहीं मिठाए। सब रांधे में बस ये होना चाहिए ना। सब घर के भाजी साग ह नहीं मिठाए गा, अच्छा नहीं लागे। हाँ, सबके रांधे के अलग-अलग तरीका रथे कि नहीं? अहू संगवारी हो, आज हमर भाजी के सब्जी बने हे, मस्त खाहू अउ जहू। हाँ, असने भले का, मैं खात हूँ का? मैं खात हूँ, सबको यहू खाए बर संगवारी हो कहिके तो कहत हूँ। अब भारी जल्दी खा दे भात ला गा, एकदम ज्यादा भूख लागत रहिस का? नहीं। हैं? अतके कन खाए हो, मतलब नाश्ता टाइप के आने रहिन, भूख ज्यादा नहीं लागत हे। अब अभी खाए ना तहन सीधा शाम के, हम तो 12 बजे नहीं खाए। हाँ, ओकर सेती खा देथा। हैं? दू बेर खाथन दिन में, कमात नहीं हम। मतलब भूख नहीं लागे, काम करे जाबे त भूख लागथे ना? हाँ। हैं? हाँ, हम तो काम करे जाए ले भी भात धर के लेथन 12 बजे बर, अउ शाम के दू टाइम खाथन। अब गर्मी में घलुक ज्यादा भूख नहीं लागे ना? नहीं लागे, हाँ, सब्जी जतका अच्छा बनाए रहे ना, पसंद नहीं आए, भाजी सब्जी पसंद हे। हाँ, लेकिन मोला बने लागथे भाजी कहिके मैं काली लानेन बाजार जा रहिन तो। अच्छा नहीं लागे। करेला लेकिन अब भात खा के काय बुता करबे? कुछु बुता नहीं करबे, देते 20 रुपया दे, नहीं कर कुरकुरे लेके आबो। काय कुरकुरे खाबे का? कुरकुरे खाबो। हैं? हाँ। नहीं खान कुरकुरे। ते तो सबसे ज्यादा खाता, लइका मन के खइला का। हाँ। कहीं नहीं खाबे तो मन लागथे ना खाए के। सुबह का ना भी हम लोग कुछ काम करे के जगह नहीं है, मतलब खा पी के सूतना है। मतलब संगवारी हो, आज के टाइम ऐसे हो गए है, मतलब हमर यहाँ 15 महीना दिन हो गए, 1 रुपया पैसा नहीं कमाए जात हन ना। हाँ। हैं? हाँ। कहाँ जात हन? घरेच में हन। ओकर सेती खर्चा भी नहीं करत हन हमन, 1 रुपया पैसा भी नहीं है और तकलीफ, पैसा कमात नहीं हन तो खर्चा कहाँ के करबो नहीं? हाँ। हैं? देख ना, हमन तो इसनेच में हलाकान हो जात हन, हमर कमई धमई कहीं नहीं है संगवारी हो। ए दे संगवारी हो, हमर सामान पूरा बाँचे हे, मतलब बेचे नहीं जात हन, जतको भी बेचे जाए ले तो सामान नहीं सिराए, लानत जात हन फेर, लेकिन नहीं जात हन। चल भी देबे गलती से तो उधार मांगथे नहीं, हैं? सुबह कुन एक कन लकड़ी फोरे जा रहेन, वहाँ ले आए हों, बैठे हों, आए 11 बजे भात खात हे, मतलब कमाए जा रहे हों कस, लेकिन हमर घर में कहींच काम नहीं है, ओकर बावजूद नहीं, काय काम है बता घर में? कुछ काम नहीं है, खाना बनाए हों, रोटी चाय बनाए हों, खाइन हे। हाँ। लइका मन ला रेडी करे हों, स्कूल जाइन हे, वहाँ ले आइन, एक झन आइस, एक झन आए नहीं अभी। हाँ। ओला नहा के लाने हों, नहाए हों, ओकर बाद में खात हों। अउ संगवारी मन तो बिहनिया ले उठत होही, अपन अपन काम धंधा में चल देत होही, हमी मन ह कटला रथन ना। हाँ। कल से तो भी ले जाना है काम करे। काय काम करे जाहूँ बता? मिस्त्री काम करे जाना। संगवारी हो, ये ह मोला मिस्त्री काम करे जहूँ कहिके कहत हे गा, काखरो काखरो घर काम बुता होही त बलहू जी, जहूँ महूँ ह। दिन में 200-300 भी कमाहूँ तो परिवार चलही, अउ इसने घर में बैठे रहे ले तो भी नहीं बने, बहुत खर्चा हे घर में ना। ए तो लइका मन सही घलुक खाथे संगवारी हो पूरा। अभी मंझन के 20 रुपया मढ़ाए हो, लेके जाही, ओकर कहीं लेके आही अउ खा देही। ऐसे। अब काय देखत ह मोर दहन? बताए संगवारी हो, 20 रुपया कुरकुरे लान के खाहूँ कहिके का। टुकुर टुकुर देखत ह मोर दहन ला। खाली नहीं खास का, ते तो मोले ज्यादा खाथस, बस लाने के जरूरत रही मोला। मैं इसने पैसा खर्चा नहीं करों ना फालतू। तब भाजी ला काबर लाने हे संगवारी मन ला बता, तब मैं आने में कहिके। अरे ते भात खात ह, तेकर ले एक ठो ब्लॉग बना देथों कि हो। नहीं करे। अब पाटा में बैठ के भात खाथे के भिया में? हमन तो पाटा ला बिसाए हन, बैठ के भात खाबो कहिके। मतलब भातेच खाए बैठ के, बैठ के खाए बनी ही। हमर घर डाइनिंग टेबल नहीं है, बस ये नहीं बैठ के खाए। नहीं, गरीब आदमी कहाँ के डाइनिंग टेबल के सपना देखबे? जे चीज नहीं है, जे चीज करे नहीं सकस, वो सपना देखना भी व्यर्थ है, जानत हस तो। हाँ, हम तो नहीं देखन ओकर सपना। हाँ। मतलब ते कहात होगा सिर्फ बतात, मतलब इन्हें बैठ के खाथन कहिके। हाँ ना। हम तो बिहा में बैठ के खाथन, ते तो कभू भी नहीं खास, ऊपर में बैठ के खाता। दीदी अब मोला कहात है, जानत है नहीं। भारी से। काय भारी से गा? खाथस का बैठ के बता तो। मैं मालिक हूँ घर के। हम भी मालकिन हन घर के। वाह, मैं लाने हो तोला त ते आए है कि मोर मालिक बन जाबे ओतका आसानी से।